दोस्तों साथियों जी ए सिंध जीए, जीए अस हक परस ज़़। कल शाम पीपुल्स पार्टी जो आजिश धामरा साहब डी टेन अवामी तरीकी मरकजी ऑफिस डी टेन डिजिटल साहब के घर आयो डिटल आदमशुमारी के मसाले असाख दावत नहीं तो पीपुल्स पार्टी तरफा डिजिटल आदमशुमारी के मसले से कराची में सेमिनार पे करायासी समझू था सिंधी आवाम जो हिकिड़ो गॾियल मौक़ो फ़ची चुको आहे त हीअ डिजिटल आदमशुमारी सिंधी माण्हुनि खे अकिलियत में तब्दील करण जी मनसूबाबंदी आहे जॾहिं त डिजिटल आदमशुमारी खे रोकराइण जे सिलसिले मंझि जेके हुकूमती फोरम आहिनि सी सी आई जो इजलासु आहे क़ौमी असैम्बली जो इजलासु आहे सेनेट जो इजलासु आहे उहे इजलास हंगामी तौर ते घुराए उन्हनि मंझि हिननि रद्द कराइण ऐलान कयो वञे ऐं फोरम इस्तेमालु कया वञनि बे पास अवामी तहरीक समेत समूरन जमूरियत पसंद अवाम दोस्त तरक्की पसंद धुरन अदीबन शायरन दानश्वर ए मुख्तु मकतबे फिक्रे मान जो यो मुकम्मिल तौर पर मौकुफ़ अची चुको है ये आदमशुमारीम के काबिले कबूल कोने वक्त का अग गैर कानूनी है गैर आयनी उनकर अस वो मुतालबो कर तो गडल पार्टीन जो इजलास घुराइण जे बजाए पीपुल्स पार्टी खे घुरिजे त सीसीआई जो गॾियल इजलासु घुराए सेनेट जो इजलास घुराइण पा ते ज़ोरु भरे ऐं क़ौमी असैम्बली जो इजलासु घुराए छाकाणि त पीपुल्स पार्टी वफ़ाक़ी हुकूमत में वेठी आहे सूबाई हुकूमत बि पीपुल्स पार्टी आहे उन्हनि जा इजलास घुराए हिन आदमशुमारी खे मुकमिल तौर ते रदि कराए आदमशुमारी ते जेको ख़र्चु अचे पियो उहो ख़र्चु पाकिस्तान जे ॿोॾ मुतासिर इलाइक़नि ऐं मुतासिर माण्हुनि खे उहे पैसा ॾिना वञनि त जीअं उहे पंहिंजा घर ठाराए सघनि रोज़गार जो बंदोबस्तु करे सघनि पंहिंजूं वॾियूं आबाद करे सघनि उन करे असां आवामी तहरीक जो फ़ैसिलो कयो आहे त हीअ आदमशुमारी जे मसइले ते पीपल्स पार्टी तरफ़ां सेमिनार दर असुल पुरमन जमूरी जदोजहद हले पई डिजिटल आदमशुमारी जे ख़िलाफ़ु उनखे तारपेटो करण जी हिकिड़ी मनसूबा बंदी आहे पार्टी उन सॼी जदोजहद खे के कैश कराए कराइण जे सिलसिले मंझि ई वरी एपीसी घुराई आहे उन सॼी ॻाल्हि खे नज़र में रखंदे अवामी तहरीक हिन एपीसी में फ़ैसिलो कयो आहे त अवामी तहरीक उन में शरीक कोन्ह थींदी